जय जोहार संगवारी हो, मैं आ गे हंव अब दुर्ग भिलाई के बाद में राजनांदगांव में आ गे हंव और आप मन ला दिखाहूं मैं ह कृष्णा टॉकीज राजनांदगांव। तो चलो और कृष्णा टॉकीज के राजनांदगांव में जाथन और ओकर पहली आप ला इंटरवल हो गे ओकर बता देथन। और यहाँ पे दे बिकत हे, खा भी सकत हो आप मन, ले सकत हो इंटरवल में। तो पैसा दे के ही लेना है, फोकट में नहीं लेना है। देखो अंकल बेचत हे डेली हमेशा, के साल हो गे बेचत? 30-40 साल हो गए। 30-40 साल हो गए और बेचत लगातार। तो चलो अंदर घुसथन, दे अंदर के माहौल देखो। फिल्म देखे बर सब झन आए हवय और वही इंटरवल हो हे। चना मुर्रा पापड़ काय काय जोन भी लेना है भाई मन देख पूरा दबा के लेट रहे, बैठ के कटर कटर खाही मन। खाहू ना, है ना? कहाँ ले आए हो? कहाँ ले आए हो? खेलगड़ी से। कैसे लगा पिक्चर अभी? बहुत बढ़िया। मजा आ गया। तो समोसा वमोसा तो बेचत हे। अब बाबा पिक्चर देख ला, कैसे लगिस पिक्चर अभी तक? अभी तक तो समझ में नहीं आया भाई, पूरा देखबो तब समझ में ही आया। पूरा देखे के बाद समझ आए। हाँ। लेकिन अभी तक मनोरंजन है ना? हाँ, अभी तक के मनोरंजन ठीक लगत हे। क्या बात है। ये दे भाई मन समोसा दबात, कहाँ लाए जी? कहाँ लाए हो? डोंगरगांव, डोंगरगांव। कैसे लगिस अभी तक पिक्चर, अभी तक के? एकदम मस्त भाई, एकदम। कौन सबसे अच्छा लगा अभी पिक्चर में? हाँ, मोला हीरो हा। हीरो हा। और विलन? विलन भी लगा तो वो आई चले ना, हीरो विलन भी। ऐसे का? हाँ। तो और आर मास्टर जानते हो? आर मास्टर कॉमेडी वाला। पगड़ी वाला। अरे नींबू चाट ले जो है। अच्छा, हाँ, वो भी कॉमेडी है हमारा छत्तीसगढ़ का बहुत बड़ा मतलब कॉमेडी हीरो कॉमेडी है। हाँ। तो समोसा कैसे लगा दिया को? हाँ, समोसा भी बम बना है भैया, का नाम है, धन्यवाद भैया। आप मन के रुपया लगाथे एक ठो समोसा? एक ठो समोसा 10 रुपया, दो ठन 20 रुपया। ओहो, एमन तो समोसा ले से चटकारा ले खात हे ना, तो महू बोलते बोलते पूछते पूछते मोरो मन में समोसा खा लूं ऐसे मन करत है भाई, का बताऊं। ये देखो भाई आए, का हाल चाल, देखे पिक्चर? एक नंबर। मजा आ गया? मजा आ गया। दिल खुश? दिल खुश, मजा आ गया पिक्चर देखे में। विलन के रोल मन एक नंबर लगिस, तगड़ा। विलन के दीवाना हो गए कहाथे यार। ये दे भाई। हाँ, कैसे लगिस? एक नंबर है भाई पिक्चर। एक नंबर मतलब कैसे एक नंबर? का चीज अच्छा लगिस पिक्चर में? हीरो है, किशन सेन है ओमे, आर मास्टर भी भाई। हाँ। अच्छा है पिक्चर, मतलब ठीक लगिस अभी। हाँ। अभी तक के? अभी तक के। अब देखो आगे का है, आगे के कहानी बवाल। बवाल होने वाला है। हाँ भाई, का का लेके जात हस? ये चिप्स लेत हूँ, पानी पूरी लेत हूँ। हाँ, और कैसे लगिस अभी पिक्चर? अच्छा लग रहा है, एक नंबर। हाँ, कौन है फेवरेट आपके? हीरो पिक्चर है। हैं? हीरो मन कुरैशी। और ओकर अलावा कौन कौन? चैलेंज। हाँ, ठीक। तो चलो संगवारी हो, और का। अच्छा भाई, कहाँ से आए हो आप? देखे पिक्चर अभी? हाँ, आधा। आधा देखे हो? हाँ, अभी आधा ही देखे। कैसे लगिस अभी तक के? ठीक लग रही है अभी तक। ठीक है। एकर पहले और कौन कौन सा फिल्म देखे हो? एकर पहले टाकीज कम से कम 2 साल बाद आज तो भैया बहुत पहले देखे ना। तो ये फिल्म में देखे बर कैसे आप माना, कैसे पता चलिस कि ये फिल्म लगे है और ये देखना चाहिए? अच्छा, नहीं, हमारे भैया मतलब फिल्म में काम भी करे हैं, नीरज उइके करके। अच्छा। हाँ, ओकर वजह से मैं जो विलन है तेन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, क्या बात है। और नोनी, कुछ कहना चाहो फिल्म पर? कैसे लगिस? देखे हो अभी तक फिल्म? हाँ, देखी। कैसे लगिस फिल्म? अच्छा लगा। का चीज अच्छा लगथे फिल्म में? गीत, संगीत, एक्टिंग, डायरेक्शन? गीत। गीत अच्छा लगा। कौन सा गीत अच्छा लगा? पहले वाले सुना। पाँव के पैरी। तो चलो संगवारी हो, अउ देखथन फिल्म पूरा देखे के बाद में दर्शक का कहिथे तेन ला बाद में, थोड़ा बाद में बात करथन। कैमरामैन एस के गजपाल, शिवम कुमार के साथ सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार।